संगवारी हो, ये वाला वीडियो में मैं आप मन ला जो प्रश्न क्रमांक 1 ला बतात रहे हूँ कि अभाज्य गुणनखंड विधि, ठीक है, अभाज्य गुणनखंड विधि से महत्तम समापवर्तक निकालना है, ठीक है। तो ओकर अंदर के चौथा वाले प्रश्न में आए हन संगवारी हो, ठीक है। तो एकर हमन निकालथन महत्तम समापवर्तक ये तीनों संख्या के, का कहते हैं, 108, 135 और 162, ठीक है। तो पहली निकालथन संगवारी हो 108 के, ठीक है। तो देखो 108, ठीक है, तो आखिरी सम संख्या है, मतलब 2 से भागित जाही ओहा, 1 से सब में भाग चल देथे, एकर सेती हमन 2 से शुरू करथन, ठीक है। और हमला बढ़ते क्रम में आना है, 2, 3, 4, 5, इसे आगे, ठीक है। तो देखो, यह का है, 8 है, मतलब 2 से भाग जाही, ठीक है। तो देखो, 2 पंचे 10 और 2 चौक 8, चल दिस संगवारी हो भाग, ठीक है। अब आखिरी अभी भी सम संख्या है, तो 2 से भाग जाही, ठीक है। अब देखो, 2 दूनी 4, ठीक है, 5 में ले 4 घटिस, 1 बचिस, 1 जाही ओती, ओला बना दी 14, ठीक है, 2 सत्ते 14। अब देखो संगवारी हो, आखिरी विषम संख्या आ गए है, ठीक है, आखिरी विषम संख्या है 7 है वह, तो 27 काकर पहाड़ा में आथे, तो 3, अब 2 से तो नहीं जावे, अब 3 से जाही, ठीक है। तो 3 से ट्राई करथन एला, तो 3 निया कतका होथे, 27, ठीक है। अभी भी 3 से भाग देथन तो 3 तिया हो गए 9, ठीक है, और 3 एकम हो गए 3, ठीक है। तो संगवारी हो, हमन 108 के अभाज्य गुणनखंड निकाल डरेन, ठीक है। ओला मैं संगवारी हो एमे लिखत हूँ, ठीक है, का का है, 2 गुणा 2 गुणा 3 गुणा 3 गुणा 3, ठीक है संगवारी हो। अब निकालबो संगवारी हो हमन 135 के अभाज्य गुणनखंड, ठीक है संगवारी हो। अब निकालत हूँ मैं 135 के, तो देखो, ठीक है, आखिरी 5 है, मतलब 2 से भाग नहीं जावे, काबर, 5 विषम संख्या है, ठीक है। तो हमन देखथन 3 से भाग जाही का, ठीक है, तो देखो 3 चौक हो गए 12, ठीक। अब 13 में 12 घटिस, 1 बाँच गए, 1 गिस ओती, ओला बना दिस 15, तो 3 पंचे 15, ठीक है। अभी भी देखथन 3 से भाग जाही का, हाँ, तो 3 एकम 3। अब 4 में यदि 3 ला घटाबो तो फिर 1 बाँची, 1 ओती जाके फिर बनाही और 15, तो 3 पंचे 15, ठीक है। अब देखो 3, ठीक है, 3 पंचे कतका होथे, 15, ठीक है। और 5 से केवल 5 ही भागित होथे, तो 5 एकम 5, ठीक है संगवारी हो, हमन ला 1 मिल गया, मतलब पूरा विभाजित हो गए। तो एकर जो हमन ला गुणनखंड मिले है 135 के, ओला संगवारी हो मैं एमे लिखत हूँ, ठीक है। तो देखो 3 गुणा 3 गुणा 3 गुणा 5, ठीक है संगवारी हो, यही चीज मिले हमन ला। अब मैं निकालत हूँ संगवारी हो 162 के अभाज्य गुणनखंड, ठीक है। तो देखो 162 ला लिख देंव, ठीक है मेरा। अब आखिरी सम संख्या है, मतलब 2 से भाग जाही, तो 2 अट्ठे 16 और 2 एकम 2, ठीक है। अब देखो अब आगे विषम संख्या, ठीक है। अब देखथन एला विषम संख्या, मतलब विषम संख्या से ही भाग जाही विषम संख्या, ठीक है। तो देखो, 3 से देखथन एला, ठीक है, तो 3 दूनी 6, ठीक है। अब 8 में 6 गिस तो 2 बच गए, अब 2 हा ओती बर गिस तो ओला का बना दिस, ओहा 21, ठीक है। तो 3 सत्ते कतका होथे, 21, ठीक है संगवारी हो। हाँ, अब देखो 3, ठीक है, तो 3 निया होथे 27, ठीक है। अब 9 आए हैं, तो 3 के पहाड़ा ला यदि तीन बार पढ़बो तो 9 मिलही, ठीक है। अब 3 मिले है, तो 3 के पहाड़ा ला यदि एक बार मिलबो तो 3 मिलही, तो संगवारी हो फिर मिल गए हमन ला 1, पूरा विभाजित कर देन, ठीक है। तो मैं 162 के जो हमन ला अभाज्य गुणनखंड मिले है, का का मिले है, 3 गुणा 3 गुणा 3 गुणा, ठीक है। हाँ संगवारी हो, एमे 2 हवय शुरू में, ठीक है, और ओकर बाद हमन ला मिले चार ठो 3, ठीक है, ये, ठीक, ऐसे लिख देता हूँ आप मन बर, ठीक है, यही मिले है, हाँ देख लो। अब संगवारी हो, अब हमन ला निकालना है एकर महत्तम समापवर्तक। मतलब महत्तम समापवर्तक के मतलब का होथे? उभयनिष्ठ गुणनखंड, ठीक है, सबसे बड़ा उभयनिष्ठ गुणनखंड, ठीक है। तो देखो, तीन ठो 3 एमा है, ठीक है, और तीन ठो 3 एमा है, और तीन ठो 3 एमा है, ठीक है, दिखत हे आप मन ला, ठीक है संगवारी हो। हाँ, अब देखो, 2 एमा है लेकिन 2 एमा नहीं है, ठीक है, 5 हा एमा है लेकिन 5 दोनों में नहीं है, मतलब ये तीनों चीज बस हा, मतलब 3-3 के तीन जोड़ा हा हवय। तो ये तीनों ला हमन बाहर करबो तो महत्तम समापवर्तक बराबर 3 गुणा 3 गुणा 3 बराबर 3 तिया 9 गुणा 3 बराबर 27, ठीक है। तो संगवारी हो, येला आप मन ला लिखना है, पूरा दिखाना है कि कैसे आथे, ठीक है। तो अब आप मन लिख सकत हो, ठीक है, कि अतः 108, 135 व 162 का महत्तम समापवर्तक, ठीक है, 27 है। ठीक है संगवारी हो, एला आप मन ला अलग से हल कर लहा ऊपर में, और ये वाला आखिरी लाइन ला आप मन ला लिखना है। ये हरे संगवारी हो आप मन के पूरा कंप्लीट उत्तर। ठीक है संगवारी हो, अगर जो मैं आप मन ला बताए के समझाए के प्रयास करे हूँ, यदि आप मन के समझ में आइस होही तो मोर चैनल ला सब्सक्राइब करो, मोर वीडियो ला लाइक करो। ठीक है संगवारी हो, जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।